ए गांव वाले भैया मन ह रायपुर जाए ल डर्राथे। अब चलो कारण जानथन कि हमन रायपुर जाए ल काबर डर्राथे। काबर डर्राथस भैया रायपुर जाए? हमन ह ए बर डर्राथन, हमन रायपुर जाथन ना त हेलमेट नहीं लगान। काबर नहीं? नहीं, हेलमेट नहीं लगान त इसने चल देथन। तो ट्रैफिक पकड़ लेथे। हाँ, ट्रैफिक पकड़ लेथे। अगर हेलमेट भी पहिनथन ना त हमर चप्पल बर पूछ देथे। हाँ, तो बहुत हंसी आथे। चप्पल बर कार पूछ देथे? हैं? चप्पल बर कार पूछ देथे? पैसा लेना है सब डाग ले। त अउ काबर डर्राथस रायपुर जाए म? हमन ला गंवई देहात के समझथे ना, तेकर सेती हमन धर लेथे। गंवई देख के ट्रैफिक धर लेथे? हो। त बने हेलमेट लगाए हो ना सर, दे लाइसेंस हरे कहिके बोले करो ना। नहीं तो लाइसेंस नहीं धरे रहना मने। त संगवारी हो, ए मन ह लाइसेंस नहीं धरे रहा, कहिथे कि हमन ला गंवई देख के ट्रैफिक ह धर लेथे कहिके हमन डर। अब पूरा ना सब चीज ला धर के जाहू भैया, तब फिर आगे डर नहीं लगे तुमन ला, चप्पल घलो नहीं पूछी, ठीक है? हाँ, हाँ। ध्यान रखू ना? हाँ। ध्यान रखिए अब ए मन ह।